गाइस, गुड मॉर्निंग, आप मन के स्वागत है एक बार फिर से फर्स्ट टाइम सीएच ब्लॉग में। और हमन अभी हमार गांव के महंत खार में हमन आए हन बोइर खाए बर। ए बांगड़ू भतीजा लेके ए दे, अउ दू झन ओती हे पीछू साइड में। अरे पीछे पेड़ दिखत हे बोइर के। हाँ, हल्का फुल्का दिखिस जा। देखा त फुल बोइर गिरत हवय यहाँ पर एकदम खचाखच। ये दे देख लो, ये दे दू ठिक गिरिस हवय, ये दे अउ गिरत हवय, वो दे गिरैया मन हवय, अधर में चघे हे। गिरत हे, गिरत हे। अब बने गिराना तो झर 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 झर। तो उधर तो लोटी ला हला का तुम। हे गाइस, कंके पेड़ के बोइर ला गिरा डारेन ना, वो साइड के ला, पीछे साइड के ला छोटे रुकी, ज़्यादा नहीं है। बोइर भी कम फरे हे भाई, काबर के पेड़ वेड़ ला सब ला काट दे हे गाँव के ला। अब दूसरा साइड में देखत हन कतक बोइर गिरत तेला। गिर जा, हाँ, का दस करे? साला पाखंडी। तो ये दे बिनैया, ओ मन रेडी हे जी, तो ये दे बिजी हे। ओला का दिखाबो, देती देखाए मन ला। झोला सोला तो कुछ नहीं आने हन, लेकिन झोला से कम नहीं आती, देख सकते हो एकदम, एकदम। क्या कहते हैं यार, देती आना रे, देती। अब देखा, अतेक बोर पहन ला। कुछ फीलिंग नहीं आत हे अभी। बोइर रुख ला हला सला के बोइर ला ओमा के ले आए हन। ओमा के बोइर हन सेवा एक ठन रुख के हरे रे। तारे बांगड़ू। दिखी का? और कन काबर की बोइर खत्म हो गिस ना, और पतझड़ के मौसम भी आ गे हे, पीछे से देख सकत है पूरा, मतलब पेड़ के पत्ता मन झड़ गिस ना भी, और वैसे जंगल से ही आग लगा दे हे डोली में, सब मन करिया करिया दिखत हे, राख ही राख पड़े खाली। और हमन के कैमरा मन हे, ये पीछू में खड़े हे, ये हरे कैमरा मैन। एला ना हफ्ता भर लागही देखी। एक हफ्ता, हाँ, हो जाही एक हफ्ता में। ये वाला बढ़िया होत रहिस रे, तो दिखात नहीं। मोबाइल के ऐसी तैसी कर देबे कार, कोचक कोचक के रही। अरे बोइर के पेड़ के नीचे हेवय चुआ। चुआ यहाँ आसपास में भाई पाखंडी कर सकत है। लेकिन पानी और उतरे की जगह नहीं है तो सीधा यहाँ कूद सकत है, ओकर बाद अंदर में साफ कर ला है सब ला। देखो कछुआ। कछुआ? ये चुंदा गे। साला कछुआ के घेंच चुंदे जिंदा रही। चुंदा तो गे, वो मार तो गेगा। अच्छा, मार के है? मार के। पर दो ही वही चप्पल से ही दिखत थी हरी। पूरा घेंच चुंदा गे चप्पल। तुमन कैसे देख डारा? ओ दिन, हाँ, ओ दिन वही पाए। तै मारे हस? मार के आए रहे ना, कौन तारा मार के फेंक दिया। मार के है रे अपने को। तो हमन आ गए तीसरा बोइर पेड़ के पास में। देख सकत है, ये पेड़ ला भी ऐसे तैसे हो गए, चुंदी झर के एकरो। एकर भी हालत कुछ ठीक नहीं है, देख सकत है पूरा मतलब पत्ता वत्ता झड़ गए है और नीचे पूरा साफ सुथरा है एकदम, काबर की जर गए है भाई, आगी लगा दे रहिस, ये टूरा है दी है। मानी वाली। और हमन हन अभी महंत खार के बीचों बीच में, और जितना भी दिखत हे उतना महंतेच मन के, काबर कि यहाँ के महंत बहुत अमीर रहिस हे। ये देख सकत है इतना मन के पूरा खार डोली मन उइच मन के, पेड़ पौधा सब उइच मन के। अउ खार में सबसे पहली बार फरने वाला बोइर रुख इच हरे। सबसे पहली खत्म होथे और सबसे पहली फरथे भी इच हर। और एकर हालत इस प्रकार हो गए, काबर कि पूरा एमा के डारा पतेरा ला काट काट के बारी डूंधे बर ले जात सब झन। का नाम धरथा टुरा हो रे? किड़ही बोइर। किड़ही बोइर? किड़ही बोइर, बोइर के नाम बढ़िया किड़ही से ही दिखा चले। हमन वापस जात हन, काबर कि बोइर जादा नहीं मिलिस हे, काबर कि सब बोइर के दैया मैया धरा गे हे। और ये दे हमर घुंघरालू सेठ अभी मोबाइल के ऐसी तैसी करत हे भाई। तो मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए सब झन ला बाय बाय।